गॾोगॾु गर जी कुझु न्यूज़ बि असांखे हिते कवर करणियूं आहिनि ऐं छो त हुकुमरान जी ॻाल्हि थी हुई त सियासत जी बि असां कुझु ॻाल्हियूं आहिनि जेके पंहिंजे प्रोग्राम में शामिलु कंदा आहियूं ऐं हिते जी अॼु असां ॻाल्हि करण वारा आहियूं शर्जील मेमण साहिब जी जनब जो जी चवणु आहे त जी अठ फेबररी ते जेके इलेक्शन्स आहिनि उहे थींदा ई थींदा ऐं आवाम खे पंहिंजो फ़ैसिलो करणो पवंदो ऐं उहो फ़ैसिलो कंहिं सूरत में हूंदो इहो ज़ाहिर असां सभु उन जे बारे में बख़ूबी असां ॼाणियूं था त मेमन साहब चाहन था तो पीपल्स पार्टी के तह आ पीपल्स पार्टी आवाम जहतरी कर मुल्क बेहतरी कर कुछ बिहार अल्फाज भी जो शामिल कर चाहें थी तो शजील मेम साहब चवण है खुलेल मैदान में रुगो पीपल्स पार्टी मौजूद है मैदान में सिर्फ़ पीपल्स पार्टी मौजूद है शहबाज़ शरीफ के हथन में कुछ भी ना है ये चवण है शजील मेमन साहब ज अगर हलूाई कुछ बु गयू भी कूँ निगरान वजी अजम्जा अनवर हक काकड़ साहब जदारत में वफ़ाक़ी काबिना जो इजलास जी अज थियण वारो आहे में सियासी ऐं मुआशी जेके सूरत हाल आहे करे उन ते डिस्कशन थियण वारी आहे गॾोगॾु जी कुछ ॿियूं शयूं आहिनि जेके मां शामिलु करणु चाहियां थी बिलावल भिटु ज़रदारी साहिब जूं अक्सर कोड़ सारियूं अहिड़ियूं शयूं हूंदियूं आहिनि जेके असां शामिलु कंदा आहियूं ऐं कॾहिं कॾहिं उन्हनि जूं अहिड़ियूं शयूं बि अची वेंदियूं आहिनि जेके वायरल बि थी वेंदियूं आहिनि त जी उन्हनि जो जेको चवणु आहे उन्हनि जो कुझु ईअं चवणु आहे त असां हिकु अहिड़ी सियासत चाहियूं था जंहिंमें को का का अब्यूज़

ऐं इन सां गॾोगॾु हिकु ॿी ॻाल्हि मां शामिलु करणु चाहींदुसि सियासत जे हवाले सां त नवाज़ शरीफ़ साहिब जो बि कुझु लफ़्ज़ आहिनि जेके मां शामिलु करणु चाहियां थी ऐं फाइनली उहे बि ख़िताबु करणु उन्हनि बि स्टाट करे छॾियो आहे माण्हुनि सां ॻाल्हाइणु उन्हनि बि स्टार्ट करे छॾियो आहे कुझु लफ़्ज़ उन्हनि बि ॻाल्हाया आहिनि उन्हनि जो कुझु चवणु ईअं ई आहे त मां जहिड़ो पाकिस्तान छॾे वियो हुउसि ओहिड़ो न रहियो आहे ऐं फिटाइण वारा जेके आहिनि उहे पाकिस्तान फिटाए हलिया विया ऐं जेकॾहिं तव्हां चाहियो त पाकिस्तान विराए सवरिजे त वोट जेको आहे उहो नून लीग खे ॾियो कहाँ जो छा चवण आए माशाल्लाह माशाला बई भई बड़े आप लोग बहुत रिसर्चेस करते रहते हैं क्लाइमेट पे भी ज़रा सियासत पे अगर नज़र डालें तो आपको क्या लगता है क्या हो रहा है क्या होने वाला है आठ फरवरी को